जय सरना। अक्कुन नमा गे नाद भोग होरमर खेदना रई। एकसन खेदना रई, इसन जो तुकी दिमाग नू रई मला, जैसे नम्है रमेश बाबूस बआलियस कि नम्है सोच नुम होरमी रई, नाद और भोग एकसन रई, दिमाग नू रई, ई दिमाग नू थोरका होले नमा गे ओन्टा हूँ डर मल लग्गो। तब एरचदत ख़ने नाम अंधविश्वास नू फसरकर रअदत, नीकिम भी खेबदन ऊरनर होले नाम ऊरदत कादत। और नीकिम बअनर होले नाम विश्वास नंदत चिदत अते लड़ाई होदत। तो दगे अक्कुन तैयारी मयारी आदो कत्थबो, अदिन के पहले एन थोड़ा सा और निमन थोड़ा सा मानसिक परिक्रमा नन्ता आले कादन गिन्ना नम्है सरना समाज नू और बेहतर नना गे। ताकि जय सरना, जय सरना। थोड़ा इधर चला भैया, खड़े कर लिया। खड़ा हुआ, खड़ा हुआ। सब खड़ा हो जावा। देखा साइड हो जाओ, डिस्टर्ब मत कर दे ना। तो इन्ना सोना मानी मइय्याँ गाते बरो करो। ई मइय्याँ गही 21 दिन उपवास रहचा तेंगा आयो गही नामे तुरु, नाम इन्ना जुटुरकत, ई मइय्याँ गही नामे तुरु जुटुरकत और इन्ना आह्वान ननो, नम्है सरना समाज ता जो बहिन गर रअनर, आर गही प्रति तरह तरह की आलोचना, तरह तरह की शिकायत, तरह तरह की अनाप शनाप जो बअनर, तो आर मान बओर से ले ईर गही मानसिक और जो मानसिक स्थिति रई आद मजबूत मन्ना चाहिए, मजबूर मन रई, आ मजबूर मन भटकी। तो ताकि होरमर थोड़ा सा 5 मिनट की होरमर दव भाव लेखा ख़न्नन मिंख़ोत और 21 बार, इन्ना मइय्याँ 21 बार, 21 उल्ला उपवास नंजा, तो 21 बार नाम भीतरे भीतरे जितने चाला आयो गही नामे होत और इदगी एकदम शक्ति, परम शक्ति, सिरा सिद्धांत शक्ति और ई पत्ता ता शक्ति और चाला आयो गही शक्ति बरअर की नलख जो मना लगी आ नलख होरमर गे दव लगना चाहिए। ताकि होरमर ख़न्नन मिंख़ा। जय सरना, जय सरना, जय सरना, जय सरना। अक्कुन होरमर ने होअन के बाद शांत मना कला। सबसे पहले मन शांत रहना, अपना मन शांत रहना, बैन बंद रहना और चाला आयोन हेद्दे एरा और इन्ना सोना मनी मइय्याँ गही जो 21 उल्ला उपवास रहचा, आ उपवास सफल मंजा केरा। नम्है पहान बाबस गही अगुवाई ती और आदिवासी सहयोग समिति जो रई अदिक अगुवाई ती नम्है जो आदिवासी सत्य प्राकृतिक सरना प्रार्थना सभा गही जो अगुवाई ती और साथ साथ ही पद्दन्ता सरना झंडा दर्शन जो एथरा लगी आ जो पद्दन्ता टीम रई आर गही होरमा अगुवाई ती इन्ना आयो आशीर्वाद चिआ नेका और इन्ना सोचना रई कि हे चाला आयो, हे चाला आयो नमा गे 21 बार होरमर ख़न्नन मिंख़ा मइय्याँ। आदत मल्ला ख़न्नन मिंख़ा। बेटा तुम लोग आँख बंद कर लो, आँख बंद कर लो सारे, सारे आँख बंद कर लो और आशीर्वाद देना है हमारे सोनामनी मइय्याँ को कि उनका मन मजबूत हो, मजबूर नहीं, क्योंकि आज हमारे समाज में जितना भी सरना झंडा जो दिखाई दे रहा है, यह सरना का पुजारी है, उनके प्रति बहुत सारे दुर्भावनाएं जो पैदा होता है, बहुत सारे अनाप शनाप, उल्टा सीधा, तरह तरह के मान सहन नन्ना चीजन नू नम्है आलर दे और नामिन बआ लगदत, तिन्ना जरूरी रई कि नम्है बहिन गर जो गिने चुने अगुवाई नना गे बरआ लगनर आर गे नमा गे मजबूती और मजबूती चिअना रई और इन्ना जो नम्है आदिवासी सहयोग टीम एकदम मजबूती की तौर से बरचा केरा तो होरमर गे जिया नू ओन्टा हलचल मंजा केरा कि हमारे आदिवासी समाज में अब हमारे सर्विस करने वाले जो एक एक व्यक्ति भी आए और वो सहयोग करके, वो मदद करके हमको सबको उठाने के लिए आगे आ रहे हैं। तो तरह तरह की आलोचना मंजा, आरिन मना चिआ कोई बात मल्ला, अक्कुन आयो नाम आह्वान ननोत कि जितना भी पड़गियर, जितना भी बाचर, नाना तरह के उल्टा सीधा बाचर, हे धर्मेस, आस मइय्याँ हूँ आशीर्वाद चिके, हे चाला आयो, आर मइय्याँ आशीर्वाद चिके, और आर गही जिया नू काया नू सुख शांति चिके, आर गही एड़पा नू बरकत चिके, एम प्राकृतिक गही पुजारी एकअम और प्राकृतिक गही स्वभाव के अनुसार एंगन केबोर आर गही प्रति हूँ एन दव सोचोन, एंगन पड़गोर आर गही प्रति हूँ एन दव सोचोन, और नेख़य प्रति हूँ एन गलत मा सोचोन। हे धर्मेस,